Welcome back. DFF Director Shankar Mohan claims that Goa has no expertise to organize film content for an international film festival on its own. While reacting on the alleged spark between DFF and ESG on IFFI affairs, he opined that no party should speak anything once the MOU is signed. Shankar Mohan also flatly refused that he is being considered for the top post in the ESG, but has expressed his willingness to serve if offered to do so. Shankar Mohan was speaking to Prudent in our weekly program Head On. इसमें तो कोई MOU के बाद बातें नहीं होनी चाहिए। बिल्कुल, क्योंकि MOU highest जो बॉडी है गोवा सरकार की तरफ से और केंद्र सरकार, जब वो डिस्कस करते हैं MOU, उस स्थल पे ये बातें उठनी चाहिए कि अगर हम लोग कहते हैं कि नहीं हम इंफ्रास्ट्रक्चर में भी कुछ योगदान देना चाहते हैं, या गोवा सरकार कहती है कंटेंट में वो कुछ करना चाहती है, तो उस स्थल पे आना चाहिए। एक बार ये दोनों ने हस्ताक्षर कर लिया है, हस्ताक्षर कर लिया है तो फिर बात खत्म हो गई। इसी का परिमार्जन होता है कि जब विष्णु वाघ आए थे हमारे एक प्रोग्राम में, उन्होंने कहा कि अगर ऐसे ही चलता रहा तो we are ready to host our own film festival. How would you react? अगर ये कहना है कि गोवा सरकार को अपना एक फेस्टिवल करना है तो ये उचित है, और ये उस स्तर पे ये बात उठाई जाए जहाँ पे ये सारी बातें उठती हैं गोवा सरकार की तरफ से और केंद्र सरकार की तरफ से। एक्सपर्टीज के बारे में जब आप कहते हैं कि कंटेंट के बारे में जब आप कहते हैं, is Goa having that expertise to choose that content? मेरे ख्याल में अगले 3-4 साल में अगर गोवा सीरियस है तो then it will be able to develop no those kind of people who can help them with the content. Right now नहीं, मेरे दृष्टिकोण में, शायद मैं गलत हो सकता हूँ, अभी तो मेरे दृष्टिकोण में नहीं है। जून में भी खबर आई थी, अब फिर से खबरें आनी शुरू हो गई है कि somewhere you are coming back to Goa, getting accommodated in ESG at a very high level post. I cannot comment on this because I have not been given any offer till this date, so that is something I cannot even comment about. ये तो बहुत स्ट्रॉन्ग खबरें चल रही थी, बहुत स्ट्रॉन्ग खबरें चल रही थी कि जून में भी चल रही थी और इफी चल रहा है, और फिर भी वापस खबरें आनी शुरू हो गई है कि Shankar Mohan ji somewhere will be. मुझे ऐसा है कि I am very happy that you know if there is, I am not aware of any of these things, but I will be very happy to help and support in my own small way. The main event of Dindi Festival of Harimandir Devasthan at Madgaon was celebrated on November 26. The event is being held for the past 104 years in Madgaon. The procession of Lord Vitthal Rukmai, accompanied by Dindi groups, began from evening. ताजेर तुमीच पळयता कितलो उत्स्फूर्त प्रतिसाद मेळिल्लो आसतो। एक वारकरी संप्रदायाची एक बरी परंपरा लाभलेली दिंडी जी पुंडलिकाच्या भेटेक वता, ताळ मृदंग आनी गजर आनी मुखार हरिनामाचें नाम अशें घेवन जे वताली, ताजो एक परत एकदां आमी रिवायवल अशें म्हटल्यार जाता, तें एक दायज आमी सांबाळून दवरपाचो प्रयत्न करता। मडगांवच्या ह्या दिंडेन ह्या प्रकारचे आमी नवीन रंग भरपाचो प्रयत्न केला आनी म्हाका दिसता परंपरा आसा, बायलां काम करतना सुद्दां देवाचें नांव घेतात हें पयलीं पासून, आनी अनेक उदाहरणां आसा, कान्नोपात्रा जावं आनी कितें अशें मिराबाई, ही सगळीं जी उदाहरणां आसा त्या उदाहरणां जर पळयलें जाल्यार दादलो आनी बायलां हातूंत भक्ती कडेन भेदभाव करना, आनी हांगा ज्या तरेन पथकां येवपाक लागल्या तातूंत आनी कांयच भेदभाव ना, हे सगळे हरिनामाचो गजर घालीत आसा। Let's take a short break. Stay tuned.